पाँव परत हँव भैया। खुशी रह संजू भाई। भैया, भौजी घर में हे गा? नहीं हे संजू, काबर गा? वो एक कन मांगे रहितेंव गा। काला रे? साग ला साग। खिसियावत हस। अरे तो उसने नहीं कहा संजू, साग मांगे ला हो कि एक कन मांगे रहिथँव, तो हड़बड़ा गे मैं। वो बात अइसे भैया। कइसे रे? हमर घर बाजी ला ना। हाँ। 3 दिन बर मइके भेजे हँव गा। अच्छा, अच्छा। हाँ, अउ आज 3 महीना होगे घर नहीं आए। हाँ। बड़ा परेशानी में हँव भैया। सही बात हे भाई, 3-3 महीना थोर बहुत लगथे गा। काला बताओं भैया, भात रांधों त गिल्ला हो जाथे। हाँ। साग रांधों त जरे धर लेथे। हाँ। अब ये रंधई गढ़ई के काम हमर मन से नहीं जमे संजू भाई। सुने भैया। हाँ। आज सूत के उठे हँव ना। हाँ। छानी में कौआ नरियात रहिस गा। अरे। हाँ, अउ मोर गोड़ घलो खजवात रहिस हे। हाँ। इही कथे संजू भाई, सियान मन गा, छानी परवा कोनो कौआ नरियावत हे, गोड़ कोनो खजवात हे, कथे ना। हाँ भैया। त घर में सगा आथे कथे रे भाई। मोला लगथे आज तुँहर घर बहुरिया हे, कइसे लागत हे? आ जातिस भैया, तोर मुँह में दूध भात गा। आही संजू भाई। ए, ए, बबीता। आई, का होगे दीदी? ए, कते तोरे कहूँ मोर संग म जाबे बहिनी, तुँहर घर छोकरा तोर इंतजार करत होही या। अउ या, ते जानते चल, हमर घर तो दमांद ला कतेक मया करथे। ए, कतका मया करथे या? हाँ, मया के मारे पान फूल ला फूटत हे, तभे दे लाली बाप ले हे या। आई, हम अपन में कथे तोर भांटो या। तोला काय दे हे या? ए, क्या झुमका दे हवे या? आई, अउ कहीं बात ला सुने दीदी। आई, का बात ला या? हाँ, हमर घर के नवा काम धरे हे या। आई, काय काय नवा काम धरे या? ताल बजाए के। आई, ताल बजाए के? हाँ, रामायण में, भागवत में, रामधुनी में, तो जय छत्तीसगढ़ महतारी नाचा पार्टी तक हो जाथे या। आई, देखता कि रबे रे बहिनी। आई, का बात अभी ना एकदम ले दीपावली चालू हे नहीं। हाँ। तब ले जय छत्तीसगढ़ महतारी नाचा पार्टी चालू हे। हाँ। अउ कोनो उसनिंदा उसनियमता ही। हाँ। अउ कोनो नाल ला बजात हो कि के, तू ही झन बजा दे या। हाँ, तभे कइसे करथो बता दीदी? कइसे करथे क्या? दोनों हाथ ला। हाँ। अउ दोनों गोड़ ला। हाँ। मार डोरी में बांधहूँ। हाँ। अउ खटिया पे दिन फेंक देथों। ए ले आ बबीता, हमर बेग लही के ले दे, ले हम जात हन या, बड़ बेर होत हे। ले आ, अउ आबे। पाँव परत हँव। अरे खुशी रह बहिनी, एको भी चिल्ला ले नहीं तो दे दे रहते या। ले आ, नी लागे मोर से तन बाटोल गुटखा मुटखा खाए बर दे देबे। ले आ या। आई हे बबीता। आई का होगे दीदी? आई देखता कि अबे जाबे रे। आई का भाई या? आई आजकल के जमाना बड़ खराब चलत बहिनी। कइसे या? ई टूरा मन जबरदस्ती गोठियाथे, नहीं गोठियाबे तब बोलिया। हाँ, ओकर बर पूरा बाचो दीदी, बाय। बाय। आ तो नाली पाप ले देखता कि लेबे नहीं। बाय। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, तोर मुरली में जादू लगे, तोर मुरली में जादू लगे कन्हैया, तोर मुरली में जादू लगे, तोर मुरली में जादू लगे कन्हैया, तोर मुरली में जादू लगे, तोर मुरली में जादू लगे कन्हैया, तोर मुरली में जादू लगे। अब आज हमर घर सगा आही तइसे लागथे, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। ले देखे मौसी, आंधी नावा मौसी, त टीवी ह चलत रहय, रेडियो ह गद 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 बाजत रहय। कोन जनी दई आज हमर घर का आय मौसी, राम से अंदर चलत हे आ। आई मोला तोर दमाद रिसा गे तइसे लागत हे मौसी। अउ कहूँ तोर दमाद रिसाय होही त तो मोर फोकला नइ बाचे आ। आई, त रिसाय रथे तेकर दौलत में हंसात हे। जाहूँ अब टुक टुक पाँव ल परहूँ, त ओकर जम्मो रिस उठा दे। त उहाँ के जगह खड़ो दिन टेढ़ गे हे, धप्पा चिसा दे, धप्पा चिसा दे। चलो दई, 3-3 महीना बाद आत हन, पाँव पर लगिल पर लेथन दई महाराज पिटाई दे। साहेब, साहेब, साहेब। देना वो बोल ना। कसिया तो लेको का लाज सरम लागथे धुन नइ या? काबर या? कदे बा पीला पर मारे मन के पाँव परत होही या? त दुनिया से हमला का करे बर हे? काबर दई? काबर जानथस? हाँ। राशन कार्ड तोर नाम में। हाँ। गैस सिलेंडर तोर नाम में। अई हवय तो या। मोबाइल तोर नाम में। अई हवय तो। खेत खार के पट्टा तोरे नाम में जवइया हे। हाँ। तोर पाँव परबो त कल्याण हे, नहीं त हमला घले धक्का मार के निकाल। अई, तैं सब सरकार बढ़िया नहीं निकाले, काबर बताओं? बता नहीं। ये दे आज ये गाँव म तो लिखिस, एक झन भैया कइसे आधा पिए रहिसे, एती ओती घूमत रहिसे, कहूँ तहूँ आधा पिए रहिबे, हाँ। त खेत खार के पट्टा तोर नाम म रही, त बेच बाच के खा देबे, त माईलोगिन मन के नाम म रखे का सुरक्षित रही। वाह रे सुरक्षित। देखत हस काका, ब्यूटी पार्लर जाए त काफी कैमरा टेमरा रखवा डरे, अउ सुरक्षित रह। ले देखत हस ये मोसी, एक कन मा ब्यूटी पार्लर चल, तेकर मा कहाथे, अउ ये बिहंचल माता कस माता बड़ एक लेकिन माते देखत आधा पी ले दे। ए सुनत हे? काय? अई हम बस में हवन दई। बस में हव? हाँ। कोन आ रिहिस हे हमरा बर? अई मोला कथस या? हाँ। अई हमर छोटे बहिनी बबीता ह आ रिहिस या। कोन आ रिहिस हे? बबीता ह। चुचरी, चुचरी। बाप रे, लइका ह नानुक रहय, त चुचरत रहय। सास ससुराल चल दे, लोग लइका के त भीतर के चुचरत रहिया। सुन ना जी। काय या? त वो बस अब्बड़ भीड़ रिहिस होही। नहीं, नहीं, मैं ड्राइवर। 32 झन सीटी बस खाली रिहिस या। ए दे, आ बात अइसने, सब अपन अपन टेसन म आइस त उतर के, के करके, हाँ। बाँच गेंव मैं ह एके झन। त बस वाला भैया के चल लगा, मोर के घर तरफ छोड़ गइस कहिके, त बस वाला कइसे कथे, "ई कर उतर नहीं, दस बजे।" त मैं जाके मैं ना बड़ दूर रेंगत रेंगत आत हँव, काय साग रांधे ते कथरा बड़ जोर से भूख लागत या। अरे आज के साग ला झन पूछ। काबर दई? धोती वाला भैया घर गे रहेंव। हाँ। देख भैया साग अइसे कथों नहीं। हाँ। नहीं हे बे साग के गारी तक खेद दिस। तोला वइसे कहिस या? हाँ। ये देखिए मोसी, ओकर घर दीदी बहिनी महीने महीने बर जा रहे थे, अपन मइके गरिया बर, हमर घर के साग ला लेके खाते खाते मालिन घर। महूँ रिसे रिस में नहीं। हाँ। बस्ती पारा गे हँव। बस्ती पारा गे हव? हाँ। उहाँ लाने हँव मही। मही ला से? हाँ। हाँ। अउ का रांधे जानथस? अई का रांधे दिया? ढिल्ला बरा रांधे यार। ढिल्ला बरा रांधे? हाँ। मैं तो अब्बड़ खाथों यार। पेट भर गिस होही वो। ले ना यार, खाएच नहीं कति मोर पेट ह भर जाही दई। जाना हो ते चुरे खा ले भेर के। ए दई, अइसन ह नहीं बने जी। त कइसे बनही? मैं तोला सरी दिन देत रहेंव राजा। काला? भात ना कथों वो। अइसे? आज ते मोला कनपुरा देते कहत रहेंव यार। सही बात अब कहत हस वो। अब सगा बरोबर 3-3 महीना म आत हस। मोरो मन हे पोरसे के। हाँ। सुन ना यार। काय या? एका नहीं बने। ए जगह नहीं बने? हाँ। त कति जगह बनी या? भीतरी में चल। भीतरी में? हाँ। चल दे। देखे मोसी ढिल्ला बरा कइसे नहीं अब तो चल, चल। सुन ना जी। काय या? तोला तो एक ठन पूछे बर भुला गेंव यार। काला दई? तेहा फरे फर खाबे, रसा घलो लेबे? ए, तेहा जानते हस मोला रसा पसंद नहीं तेला। मोला ना या, गिन के तीन फर देबे या। ले ते ही करे ना, मैं लात हँव। ले जल्दी ला। देखे मोसी, आज तो ढिल्ला बरा रांधे नहीं, हमर घर के दई तो चल, चल। ए यार वो। ले खा ना वो। सुन ना यार। का हो गया? दू फर अउ बाचे हे वो। मैं नहीं खाँव दई। वो रोहत कटकट ना मठिया। काकर घर के मही हे जानथस? काकर घर के मही हे दई? सरपंच भैया घर के ताय हे। अई सरपंच भैया घर के? हाँ। मैं हा जावँव सरपंच भैया घर, त मोला कइसन परियर परियर, तोला कइसन चपचपा गाढ़ा दे हवय या? सुन ना। काय या? अउ ते के दिन बर मइके गे रहे? अई मैं हा? हाँ? 3 दिन बर तो गे रहेंव या। के दिन में आ? अई ते कहाँ जादा दिन हो या? एक, दो, तीन, 3 महीना तो हो गई। ले भैया, रट रट गिन दिस 3 महीना, कमती लागथे ला। तोर डौका कइसे घर में एके झन परे रही? रबोच। अउ रबोच कथा? रबोच। ये मैं क्या बोला? रबोच। एकर हाथ हमर बर काबर उठत होही मोसी, हैं? जा बने खाबे कमाबे बेटी, अइसे कि भेजे हे, 10-10 एकड़ के जोतन डारे, रानी बन के खाबे केस हे, ये दे मोसी पोसत हे कदर्रा। जब ले मोसी तब ले झगड़ा, झगड़ा, झगड़ा। ए सहाय ला मोर दुख ला। दूसरा वाला तो पहले का मुंह पाँच के थुक के रेंग देथे। ये रात दिन मोला झगड़ा मत आवा दे। ये राजा मोला देखत हस गा काका, मार के डर में झन मारे कहिके हमर मामी सास कर बइठ गे हे। ले या मामी बता, तोला तोर ऊपर ममा इसने कुदा कुदा के मारत रहिस होही। देख ले, तोर भांचा दमाद ला मोर कइसन कुदा कुदा के मारत रहे। ठीक हे, बने भांची, भांचा दमाद हा, अइसे ठीक हे। ए दे दिखत हे, बने भांचा दमाद करते हैं। तारिया का मोटा। ये डौका मोला नहीं भावय। ओ। का हो गया? तोला कहीं लागथे धुन नहीं? आई, हमला का लागी नहीं? अरे, लाव काला बेच के खा डरे हस? काबर बेचबो? अरे, वो मोर बड़े भैया हे। हाय दई, त उहाँ नहीं कतेस बड़े। मैं जगह बैठे छोकरी अइसे कहिके, तेहा दीदी कबे, छोकरी छुड़ रहे अइसे कहिके। अउ एक ठन नावा लुगरा लान के देबे। अउ नहीं देबे ना, ते जम्मो समाज में बोलहूँ, मैं बता देंव। ते हाथ साथ में बता देंव तोला बड़े। साहेब, साहेब, साहेब। ओ। का या? ए तोर बैग ला धर। हाँ? अब ते निकल। ते मोला नहीं रखस या? अरे रखो, निकलो। ते मोला नहीं रखस? अरे नहीं तो रखो। आई, त महूँ तोर बर रहे बर नहीं मरत हँव। ले बताया मोसई, हमर उमरे का होय हे? एक फोन मारू बहिनी हो, ए बस्ती में मैं तते डौका। देख ले, देवन जहाने को जान होई। नहीं रखस ना? नहीं रखों। नहीं रखा, त रख दे हमर बिहतरी ला। अहो। हाँ? बाई निकालथे त बिहतरी दे लागथे ना। ले या मामी, बता हे, फोकट में हो जाई हे। धरबोन पैसा, जाबोन बाजार, तो सही डौका कहिया जा। सुन ना यार। का या? तोर बैग ला देखत हों, यार कपड़ा लत्ता में भरे हे। हाँ। अब बिहतरी के पैसा त बड़ा करे, त कामे धरबे कथों वो। आई हाँ दई, ये रोगहा बेखत कपड़ा लत्ता के मारे कट कट ले भरे हवय। मैं कामा धरा दे। आनिया मौसी धरे ला भी आधा पैसा लाना हे। बला ले। आना या। ते धरबे मामी आधा पैसा ले। आना या धरे ला के नहीं है माथे का। हाँ भाई। आ धर, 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 धर। ओ। का हे? ए तोर बैग ला धर अउ निकल कर ना, मोर दिमाग खराब झन कर। ले देखे हा मौसी हे, 12-13 साल हो गे मौसी, एकर घर मा शादी हो गे, दू दिन तीन तीन ठन लोग लइका हो गे, एक तक के मुंदरी नहीं हे, डौका हे। ओ दिन हमर भाई टुरा आय रिहिस, अबे भाटो कुम्हारी वाला नाच ला लगा न, अइसे कहिके, तै जी छुट्टा लंगोड़वा काय कहा, आय बराती रे भाई, लेकिन मोर जगह बने सही कपड़ा पहिने हे सिंगा। हमर भाई बने बने पहिने देखिस, ए जी छुट्टा मांग लिस, ए जैकेट पहिने त हमर भाई के, ए शर्ट पहिने त हमर भाई के, ए चश्मा पहिने त हमर भाई के, ए फुल पैंट पहिने त हमर भाई के, ए जूता पहिने त हमर भाई के, ए घड़ी पहिने त हमर भाई के, ए भितरी पहिने त हमर भाई के। आओ, कइसे तोर बर कहीं नइ ले हँव? काला ले हस? सरी चीज ला हमर नहीं खाले पहिन के आथस, तब नंदिया बइला कस दिखत। सुन ना। आया। ए लुगरा कहाँ के? एला कथस? हाँ। ए ह हमर मइके के या। कला ना। मइके के नहीं? मइके के नहीं? कला ना। मइके के? मइके के? मइके के? मइके के? तभे त कहात हों जाने कका, हम अतिक सुंदर हन, हमर लइका कइसे हमर असन नइ हे कहिके। डार या त हुआ होता थोड़ा पूछा के निकल के सर लगा नहीं। ए तोर बेग ला धर, नहीं तो अलमारी में आधा माढ़े नहीं, ते पी के आहूं अउ फेर लगाहूं। अई, काय कि आधा बाची? हाँ। हाँ, मातर के आधा, आधा पी के बचा रहती है, बाचो, ये काय बाची? ते पीहू कथस? ते ह पीबे? हाँ। अई त पीबे त के दिन जीबे, है? कले चुप रबे कि नहीं रबे? त सुन, ते चंद्रमुखी, त मैं तोर सूरजमुखी, अउ मैं चंद्रमुखी, त ते मोर सूरजमुखी। जा रे किरहा, पठेरा माथा माढ़े हे, ओला पी लेबे, ते दुखी त मैं। आ रे, आ बे, आ। ए धर, तोर बेग ला निकल। ये देखिए मुझे, जब ले मुझे तब ले रोगहा निकलो, कहाँ रोगहा ना रोगहा? आओ। का या? कहीं केहेस का? मैं तोला? हाँ। तोला, तोला? हाँ। मैं हाँ? हाँ। सिया राम नी भजे हमारी। भजबे घलो जा, नहीं तो फोकला नहीं बाचे। ए हेलो। काए? सुन तो। काए? आज ते भी प्यार करे, मैं भी प्यार करे हों। हाँ। ऐसा कोई खास नहीं हुआ। अच्छा। आज ते भी प्यार करे, मैं भी प्यार करे हों। ऐसा कोई खास नहीं हुआ। हाँ। तोला 2 मिनट में उठा देते पागल, मेरा लोन पास नहीं हुआ। देखे भैया, मोला उठाए के बात करथे। देखबे त रेगड़ी हावे, एक मुठा मांस है नहीं है। ले या मौसी, शरम वरम लागथे तो नहीं आए? मोला देखे गिरिस होही, त अपन आँखी कान ला मुद के गिरिस होही, यही रेगड़िया के थले देखे। वो तो मोहन ह किहिस, मांग रहे भैया, बिहाव बर देह पावा जाथे गा कहिके। मैं का जानों इसने सुखड़ी रेगड़ी खपरा राहेर काड़ी रही कहिके। आई, त ते कोन मारथस लंगोड़वा, बटरे मुआ आँखी सुखड़ा। ते मोर दिमाग खराब मत कर भाई, निकल। जा, जा रे रोगहा संजू। मोर असन बड़े बिन दम दम मरे, ते क्या जरा कीरा पर। एकर खागे छे का? तुमन हाँसथो आज, जे दाई घर ले आहा, फेर कहाँ जल्दी जाथो, दाई घर ह दिखते छे। आज एतवार हे, कल सोमवार हे। आज एतवार हे, कल सोमवार हे। आजा मोर सजनी मोला, आजा मोर सजनी मोला, आज एतवार हे, कल सोमवार हे। आज एतवार हे, कल सोमवार हे। आजा मोर सजनी मोला, आजा मोर सजनी मोला, आजा मोर सजनी मोला। चल यार, गाले को निकले हंव, जबे तबे बहू धर के हंव, तबे घर में हंव कहिके। लेकिन जांव जांव कहाँ? काबर? आज तक संगत साथी कभू लड़की देखे नइ गे हंव, खुद के मौका भी मोर पर आगे। ए बस वाला कत्ते बेर आथे नोनी हो? अइसे करी रोगहा बस वाला कीरा परे के 5-5 मिनट में आए। कोन जनी रोगहा बस वाला चक्का फूट गे दई, धुन सा लेसर अच्छा लगे, अभी तक के अता पता नइ हे दई। मैं ते बस सिस्टर में एक अकेला हंव कहत रहे हंव, एमे दूसरा आवाज आवत। अबे! मैं का करे रे? अरे, मैं तोला कहीं नइ जात हंव। का करे रे दाई हो, मैं का करे? चुप हो जा, चुप हो जा। मैं का करे रे दाई हो, मैं का करे रे दाई हो, मैं का करे रे? या बस सिस्टर में एक अकेला कहाँ जाथस अउ कहाँ जाथस? का दुख परे, काबर रोथस हो? ए बस वाला आगे का या? अई ते मोला पूछत गा? हाँ, मैं तोला पूछथंव। ए देखा, माई लोगिन के दुख ला ना, माई लोगिन मन जानथे गा, तुम्हर असन बाबू पीला मन तुमन नइ जानो गा। वाह, माई लोगन के दुख ला माई लोगन भर मन जानही गा, अउ बता हर कोई जानथे। अई ते मोर दुख ला शुरू करत गा। ए दे बस के आवत ले। हाँ। बस कोनो आगे, तो दुख दोरा में निकल जाहूँ। अई ते उही बस में पहुँच जाहूँ गा। का दुख परे हो? ए देखा, बात अइसन हे। बिरकोनी को पर बड़का हो, मैं के हरे। हाँ। सुग्घर अकन मैं ससुराल कुम्हारी करे होगा। बढ़िया बात हे। बोले हमर घर के 3 दिन में मइके भेजे रहिस गा। मैं ना लगा दाई ददा भाई भौजी के मैं 3 महीना रुके होगा। अब बता, 3 दिन बर भेजे हे अउ 3-3 महीना रही, त कोनो सही रही गा? ऐसा कहाँ ज्यादा दिन होएगा? एक, दो, तीन, 3 महीना तो होए गई। अब गनती के हिसाब से ज्यादा दिन होए जी नहीं हो, तनो कहो। ता नहीं गा, आज आवत हे सीसी की हमर घर के आ, मोला गली गली कुकरी असन कुदा के मारिस हे गा। ए भाई, बकरी ला कुकरी बोला कुदा कुदा के मारे का, तनो किसे करे? सार महुआ ना, जा किरा तोर घर में नहीं रहा, तोर मोर माँ गिरे ना किसी घर ला छोड़ के निकल गया होगा। पर घर ला छोड़ के निकल गए, हाँ। त ते जाबे, जाबे कहाँ हो? कहाँ जाबो दई? ए बस स्टेशन में बस ला अगोरा, दाई घर जाहूँ कि बैठे होगा। अब तोर दाई घर जाबे ना? हाँ। अरे महीना 2 महीने तोर भाई भौजी बने भाई। हाँ। 4-6 महीने तोर दाई ददा बने भाई। हाँ। आखिरी में ते कुकुरे कति होबे नोनी। तेकर ले ना, ते मोर बात ला मान जाओ। ए का बात ला कथस गा? अरे हर परिवार में हर झगड़ा है। हाँ। ते जैसे हस ना, हाँ। तैसे तोर घर लहुट जा। गजब मयारू असन गोठियाथस। जा, इही 2-4 दिन रह देबे। अरे, कर घर वाला बर काबर 2-4 दिन बर जाहूँ गा? 2-4 सोटा पड़ी नहीं, दाल आटा खाए, पता चल जी। वो आदमी में यार, इतना मड़ही छावरा था। अब तोर दुख ला ते बता दे रहे हो। हाँ। हमार दुख ला कोन ला बताबो भाई? ऐसे तोर का दुख पड़े होएगा? बात ऐसा नहीं हो। हाँ। 12-13 साल हो गए मोर शादी होए। हाँ। अउ किलील कलाल करे या एको झन पता नहीं हे। हाँ। इही मन के हदास में ना, मैं घर ले निकल गे हों। ले देखे मामी हे, 12-13 साल हो गे कथे शादी होय, किलील कलाल करे, कुछ नहीं कथे। ये का डौका लोग आय, हमर असन माईलोगिन मन भाग उड़ के जाथे कथे, त सुनो दे, ये डौका जात मन भाग उड़ के जात होही आय, एकर सुना दे, त इला कोनो डॉक्टर वाक्टर बैगा गुनिया नहीं देखातिस गा? जगह जगह लेगे हों, हाँ? लेकिन ऊपर वाला के मर्जी नहीं, तब का करे भाई? ये देखा, हम तोर असन अब्बड़ दुख तकलीफ पाहन गा। हाँ। तैं हमर गाँव दिनेश डॉक्टर कर गे, दिनेश डॉक्टर एक सूजी लगाइस, खप ले हमर बड़े टूरी रह गे। अब जा चेहरा देखथन बढ़िया हे, उहाँ पूरा छुट्टी हो गे कहाथे। जम गे जमात देखा का कथंव, जम गे तब के बात हे भाई। ए वो, काय गा? मैं एक ठन बात कहूँ, नाराज थोड़े हो जाबे? ऐ का बात हे गा? नाराज करे के लाइक बात होही त नाराज होहूँ, अउ नाराज करे के लाइक बात नहीं त काबर नाराज होहूँ गा? मैं अइसे कहत रहे हूँ। कइसे कहत रहे? ते कोनो डाहन हाथ लमाबे का? ले देखिए मौसी, जतका बेर ला मौसी, जतका बेर ले, एती हाथ लमाबे, एती हाथ लमाबे, एती हाथ लमाबे, अउ कते डाहन हाथ लमाबे कथस गा? वो आदमी मैं एकदम बेसमझी से औरत हा। अरे अइसन कहत हों। त कइसे लगत हस गा? ते चूड़ी पहिरबे का? सरबस तो दोनों आँखी फूट गई का गा? अतेक बहाबा चूड़ी पहिरे तोला नहीं दिखत होही गा। अतका सोझिया सोझिया बोलत हंव, तब ओला समझ नहीं आत। अउ डायरेक्ट बोल दूं नहीं, तब कहे लगही, अरे अइसे कहत हों। त कइसे लगत हस गा? ते डौका बनाबे का? अब लगिस मिर्चा खाय सन चुरचुर। एका ते लासा बड़ा बेच के खा रहे हस ए धुत्ते हाँ, अतका सोझिया सोझिया बोलत हंव, ये तीर मार, ये तीर मार, ये तीर मार, नहीं देखत हे। त उही ला नहीं कहिस गा, तेहा कोनो कोती बना के जाबे का नोनी। ये समझ गे, ये बात हरे। त मान लो जब मैं बना के चल दूं, त लड़का कइसने हे, ओकर घर दुआर कइसने हे, के परिवार हे, खेती खार हवे तो नहीं, कछु बतावे तभे तो का। अच्छा, ये बात हे। हाँ। अब ते लड़का पूछत हे ना, हाँ। लड़का सामने में कौन हरे हो, आँखी दिखथे सूरदास नहीं हे। ये भी लड़का हरे। हाँ। अब परिवार ला कबे नहीं। हाँ। त हमन चारे परिवार हन। हाँ। मोर शादी हो गे, हमर माँ बाप हे। हाँ। अब घर ला कबे खपरा के नाम निशान नहीं हे। हाँ। अउ खेती बाड़ी पूछत हस ना? हाँ। 10 एकड़ हे, 10 एकड़। अरे 10 एकड़ हे? रहा ले दई मोला क्यों सोचा ते? सोच ले, समझ ले, कोई जबरदस्ती हे नहीं हे। मामा, यही परिवार ला पूछथंव, चार परिवार, छोटा परिवार, सुखी परिवार। घर ला पूछथंव मामी, माँ लेटर, लेटर चाहत रहने वाला। नहीं दई, अइसे बहू पिला मन के बात विश्वास करे के लायक नहीं हे, इकर मन के भीतरी में दांत हे। मोरे बर कहा थे, मोरे बर कहा थे, दाई ददा घर जाहूं त चार दिन बने बने भाई, अब भौजी वाला जानते छो, बने बने भौजी मिल गे त बने छे, नहीं त भौजी मन कइसे भूल भूल भूल। अइसने 10 एकड़ वाला बर गे रहे मामी, अइसने कुदा कुदा के कुकुर गति करिस हे, अब वहू 10 एकड़ के टारगेट बताथे, अब वहू कोनो अइसने करही त मोर तो करम छाड़ दिस या। कइसे करंव मामी, जाहूं नहीं जाहूं बना के? जाहूं? बड़े जोर से चिल्लाना या। आई, जाए बर कहा था, त मोरो नाम में कच्छी आधार रखी, तभे तो जाहूं, ये है फोकट में थोड़ी ना चलूं। एगा सुनत हे? हाँ। मैं जाए बर तैयार हूँ, लेकिन मोर एक ठन शर्त हे गा। ए का शर्त हे, तेला जल्दी बता। हाँ। अति यकी त हाँ कहूँ, मैं धीरे बांधे निकलहूँ। तेरा मोर नाम में 3 एकड़ जमीन चढ़ाबे, तभे जाऊंगा मैं तोर बना। अच्छा, एकर नाम में 3 एकड़ जमीन ला चढ़ाहूँ, तब जाही गा मोर घर में। ठीक हे वो? हाँ। ते 3 एकड़ कथस। हाँ। मैं 4 एकड़ जमीन ला तोर नाम पे चढ़ाहूँ। हाँ। लेकिन मोर घर जाबे नहीं। हाँ। त तोर लइका छोड़ लागही। ये मैं कइसे फंस गेंव मौसी है? भगवान दिस ते दिस, अउ नहीं दिस त या। आई, तब भगवान के हाथ बात हे गा। त वो पटवारी के हाथ बात हे वो। जइसने करहूँ तइसने करथे नहीं। तय बात हे, त सुन, तोर इही दिन के आवत हे ना, कइसनो करके छल से बल से तोर घर लइका हो। त ये बात हे, खुदन खास त पटवारी छुट्टी में रही। हाँ। त ओला पिया के, हाँ। खवा के, तोर नाम में 4 एकड़ जमीन ला चढ़, वहाँ हो। चल। साहेब, साहेब, साहेब। अउ सबो बने बने हो गे? हाँ। अउ तोर नामे नहीं बतात अभी तक के। ले ना या, ले या मौसी देखे। सही बातचीत ला कर डरी। अभी तक के मोर नाम ला नहीं जानो कथे मौसी। कोन जनी रात मरंग नहीं मारी गोतियारी निकल गई काया। नहीं बोले ना पूछे। हाँ। मोर नाम तो गीता हे जी गीता। त ते मोरे बर हे का ओ रीता? ओए। हाँ। आँखी मा कजरा आगे, नैनी मा गजरा साजे, आँखी मा गजरा आजे, नैनी मा गजरा साजे, आँखी मा बहिनी बांधे हो, बोले तो बहिनी के, बोले तो बहिनी के। अबे घर में हम के कहे रहे बेटा। लाजा तोरे बहू। लाजा रे। लाजा रे। बने करे, बने करे बेटा, डोकरी। का डोकरा? हमर घर नवा बहू आगे। आगे डोकरा, आगे वो, आगे, हाँ, आगे। नेवन्नी। हाँ दीदी। आ दिया। क्या या? ये सियनहा खड़े ना? हाँ दीदी। ते हमर ससुर हरे या? हाँ या। नहीं लागे। आगू आगू माथा से मोला देखल नहीं भाई। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी, खुशी रह दाई, तोर चूरी अमर रहे बेटी। हाँ, दुतो ना हो, पुतो फलो बेटी। नेवन्नी। हाँ दीदी। वो सियनहिन खड़े ना? हाँ या। ते हमर सास हरे या? हाँ दीदी। आँखों आँख घुमाथे कर मुर्दा नहीं होती ते। हाँ। ऐ पाँव परत हँव माँ वो। ऐ खुशी रह बेटी। डोकरी, भारी सुंदर बहू लाने हे वो। बहू हो तो ऐसा। देखत हस डोकरा, आई, कैसे? बरोबर बहू घर में आन नी पाइस, हाँ। सट ले कुरिया में लेके खुसेर दिस। ओ बिलई हा? ओ बिलई हा? ओ रद्दा रे गही? हाँ। त हमर मन के का होही वो? डोकरा, वो? अब हमर मन के का होही वो? डोकरी। का? कहीं दिमाग लगा ना वो, कैसे करबो वो? एक काम करबे। का, का? मोर बात मानबे। ऐसा नहीं तो मानत हँव राजा। आजो मानबे। मानहूँ ना। हमर घर के बहू, हाँ। हमर घर के बेटा, हाँ। हमर नवा बहू ल बला। हाँ। अब एक ठन सब बात ला समझा। बने कहत हस डोकरा, हाँ। बने कहत हस। अभी चल बलात हँव, हाँ या। आई बहू। काई दाई? आ गोचा घुमाथे का खटिया में है या। नेवन्नी। हाँ दीदी। तोला बलात या। हाँ या। काई माँ? आई कहीं बेटी, ये तो डहन आय ना, ये बेटी, ये दे तोर बाबू ह तोर मुँह देखे नहीं हो कथे बेटी। हाँ माँ। देखी कि बलाय होही वो। हाँ माँ। ये लो, ये लो ना, ये ये दे, देखा था। ये देख, ये, ये, ये। वाह। डोकरी। का? खिसा म दू ठो रुपया नहीं ते हेरेस का? तो शरम नहीं आय? बहुत देर आते हैं। आई दू ठा रुपया बहू देबे डोकरा, ये दाई दीदी मन बैठे तो सरही। त कहाँ ज्यादा बहू हो? आई डोकरा, घर के बहू दे नहीं लागे या? नहीं लागे। नहीं लागे डोकरा। तो फिर पहली नहीं बताते रे भकली। आई, आई पहली तो बता हाँ या। आई सुनत हस बेटी। हाँ माँ। आई तोर का नाम हे बेटी? आई मोर नाम ला पूछे माँ। हाँ। मोर नाम तो गीता हे माँ, गीता। डोकरा। गजब सुंदर, गजब सुंदर। फाट ले नाके मार देस। आई नाक ला पर के डोकरा। फेर अब का हे त? डोकरा। काय? वाह, भागवत पुराण असन नाम हे डोकरा। गीता। डोकरी। काय? हमरे घर बर रिहिस रीता। हाँ डोकरा। सुनत हस बेटी। हाँ माँ। ओ ठा ठा तोला काही काम बुता तियारी बेटी। हाँ माँ। तोला आड़ी गाड़ी निकल। ले ठीक हे माँ। देख बेटी गीता। हाँ बाबूजी। जेन बात ला तोर दाई बतावत हे ना। हाँ। ते बात ला बने गांठ बांध के धरबे बेटी। ले ठीक हे बाबूजी। सुनत हस बेटी। हाँ माँ। हमर घर यहाँ उच के कूलर बेटी। हाँ माँ। अउ यहाँ बड़के टीवी। हाँ माँ। ये डोकरी। काय? कतल थोड़ा बता ना। बता दे। अउ हमर घर यहाँ उच के गद्दा बेटी। हाँ माँ। कुरिया म जाबे बेटी गीता। हाँ माँ। गद्दा म बइठबे ला। अउ टीवी के रिमोट ला बेटी। हाँ माँ। ओ टीवी के रिमोट ले आ। हाँ। दबा बे। के बाद तोला घर ले बाहिर हाँ। नहीं निकलना हे बेटी। हाँ माँ। सुनत हस बेटी? हाँ माँ। जनम ला धरिस, हाँ। अपन दाई ल खा डरिस। आई दीदी हा या। आई तबा। सुनत हस बेटी? हाँ माँ। अपन मइके म जाथे। हाँ या। ओकर सखी सहेली मन देखथे बेटी। हाँ माँ। मुँह तोप तोप के रेंगथे आ। आई दीदी के वो। आई तबा। आई सुनत हस बेटी गीता? हाँ माँ। मोला ये गाँव मन कथे खोरी। हाँ माँ। सुनत हस बेटी? हाँ माँ। ये गाँव मन कथे मोला खोरी। हाँ माँ। अउ मोर कर हे अक्कल कोरी कोरी। तोला कहूँ अक्कल के जरूरत पड़िस बेटी। हाँ माँ। मोर करा आबे। हाँ माँ। अउ चार ठन अक्कल ला सीख लेबे बेटी। ले ठीक हे माँ। सुनत हस डोकरा? हाँ। धान बोएन माकड़ो। कइसे? धान बोएन माकड़ो। हाँ। बहू पाएन जाकड़ो। धान बोएन सफरी। काला? धान बोएन सफरी। हाँ। बहू पाएन बपरी। जइसने सास, तइसने बहू। जइसने सास, तइसने बहू। वही का देखत हस? सपाट के सुनत हे, रात का गोठियात हे कि। कइसने बहिनी? हाँ दीदी। कहाँ तोर मइके? हाँ। अउ कोन गाँव के रिश्ता ससुरार या? आई परिचय बताए बर कथस दीदी। हाँ यार। बड़े गाँव मोर मइके दीदी, ससुरार कुम्हारिया। बड़े गाँव मोर मइके दीदी, ससुरार कुम्हारिया। गीता हवे मोर नाम, ए मोर दीदी, गीता हवे मोर नाम। कसिया? हाँ दीदी। कहाँ रही यार? हाँ। अते कइसन कौखन बना के इहाँ आगे दई? ए, मोला कथे दीदी। हाँ यार। ए, नहीं, तरिया पारे पार जंगल के तीरे तीर भागत भागत बस स्टेशन में बइठे 1 घंटा हो रही दीदी। ना तोला चोर लेगे, ना तो चंडाल यार, ना तोला चोर लेगे, ना तो चंडाल यार, ना तोला काल मर गे ओ, ए मोर बहिनी, ना तोला काल मर गे। आ गीता। हाँ दीदी। देखे म तो गोठे गोठे में भुला गेन गीता। आया। आ जाना दई बाबू ल खाना दे दे यार। आ दई बाबू ल खाना दे के दिया। आया। ले ठीक हे दीदी, देत हँव यार। ले जा। बाबू। आई काय बेटी वो? ए चलो खाना खाओ माँ, खाना। डोकरा। काय? खाए बर बलात। बिहनिया होगे का वो? डोकरा, हम लोगों का लंच टाइम आ गया। चल डोकरा, चल। आज बेरा कति डहर ले होवत हे वो? आज? हाँ। आज वह दक्षिण डहर। चल, what? डोकरी। काय? नवा बहू आहे। रोज दिन 2 बजे, 2:30 बजे खात रहे। खात रहे, आज डोकरा। बरोबर बेरा नइ हुए हे। कौखन खाए बर। हमार भाग खुल गे डोकरा, हमार भाग खुल गे वो। चल हाथ में धोबे, चल, चल, एमा पानी नहीं। चल, चल, चल। ये, या। काय? डोकरी। काय? नवा बहू गरम पानी करे। अरे हाँ। देखा तो करो तो। ये। डोकरी। अब नवा बहू हमन ला ताते भात, ताते पानी खवाही। खवाही डोकरा। चा, चा, चा। या। यह दे मन काय वो? यह दे। डोकरा। वो? बहू अपन मइके ले गद्दा लाहे डोकरा। हमर मन के बइठे बर। हमर मन के बइठे बर। बइठ के देख, बइठ के देख, बइठ के देख। बइठा था। लस लस करता है डोकरी। बइठ के देखो का डोकरा। भाई तो गे रे साले सबो चेपट गे। एकर सारी उम्मर पहा गे बहिनी हो। एकर साले को भाई कोनो दिन नहीं छूटी। एक एक घाव भर तो के हे हो। एक एक घाव भर तो के हे, हाँ। लान बेटी वो। तो मुंह मसाक दो। ए बाबूजी खाना। हाँ बेटी। अउ रुके रहो बाबूजी। डोकरी। काय? कइसे खाए बर देली तहां रुके रहू कथे वो। रहा तो उधुआ। ऐ गीता। हाँ दीदी। जा या, दाई बर बासी हवय त पूछ के दे दे या। ले हाँ दीदी। अई माँ वो। अई काय बेटी वो? अई बासी बाचे हे माँ? अई ला ना बेटी, ला ना, मैं तो खाती हूँ री, ला। खा डोकरी। अई रहा तो आज जा रहा। राख बेटी, राख। बाबूजी। हो बेटी। पानी लेने प्रसाद पाए साहेब बंदगी। साहेब। साहेब बेटी, साहेब, साहेब, साहेब बेटी, साहेब, साहेब, साहेब। साहेब बेटी, साहेब बेटी, डोकरी। काय हो? साहेब घर के बहू ए। साहेब घर के बहू ए डोकरा। रोज दिन साहेब बनाबे त खाबे। मैं रोज दिन साहेब बनाहूँ तब्बे खाहूँ डोकरा। या डोकरी। काय हो? का सागी? तोर आँखी फूट गे। ईमान से ददा, रात कन के बसियाहा साग अउ सूखा मिर्चा के चटनी लान के देवत हे, रात डोकरी के साग ला देखन दे। हाँ? कढ़ी। बासी संग में कढ़ी साग। ए डोकरी के मशीन शुरू हो गे, झेलत हे। वाह। मैं मिर्चा के चटनी खाहूँ, ये डोकरी। खा, खा, खा। खा, खा। त मैं मिर्चा के चटनी खाहूँ वो। खा, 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 खा। ये खाए के बेर तो साले काकरो नहीं सुने। डोकरी। खा, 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 खा। खा, खा, खा। ते खा, ते खा। झेलत हे, उत्ता दूर रख, झेलत हे। अइया काबर होत रात होही, कैसे कहा आया? तो तोला मैं ये पूछता हूँ, हमर घर का चीज के कमी हे? दू तीन झन बहू घर में खुसरे, सूखा मिर्चा चटनी लान के देवत, मैं सियान आदमी मिर्चा चटनी खाहूँ। नहीं तो मैं कुकरी पूछी। ये डोकरी तो चल लो ठीक जमा दो का रे। जमा दो। अउ जेन जगह बिगड़ही, तेन जगह तेरा बे बेटा। ए डोकरी। का? ते मोला मेड़वा समझथस? आई मेड़वा तास, मेड़वा तास, मेड़वा तास। नहीं समझू तारे। ए, हाय, हाय। मैं मेड़वा कथे, परे हे बेटा तीन चार लौठी, हाँ। हाँ, परे हे, परे। देखत हव बहिनी हो, आई, एकर मुठा भर मांस ह नइ हे, अउ मरई मारत हे। बात हे? आई, आज के बाद तोर घर में रहंव, न तोर मुड़ी में आगी लगा। मैं जात हंव, मोर मइके कुम्हारी। ये दे, ये दे, बिगड़ गे। ये दादा, वह डोकरी, वह डोकरी रिसा जात हे। कति डहन गिस बेटा? डोकरी हर तरह रिसा के डोकरी। ये डोकरी, कहाँ जात हस? मइके जात हन, मइके। हाँ, तो ये तो एकदम गुस्सा में रे। एला कइसे मनावंव बेटा? प्यार से मना बाबा, प्यार से। हैं? ये डोकरी ल प्यार से मनाहूं तभे मानही, नहीं तो मोला छोड़ के चल दिही। एला कइसने वाला प्यार करंव रे? अच्छा वाला कर। अच्छा वाला? हाँ। हाँ, अच्छा वाला प्यार करहूं ये डोकरी ला। डोकरी, I love you. देखत हव बहिनी हो, एकर उम्मर ला देख, अउ लुप लुप कर। डोकरी। काय? एक कन में रिसा जाथस, मैं काहीं कहत हंव। चल हाँ। वाह, वाह। ते अलकरहाच कोचकथस। नहीं कोचकंव वो। हुदरथस तो। नहीं हुदरंव मैं, छोटा। वहाँ के मुंह फूले हे अब। ले ले कर हाँस दे वो। चल हाँ। वाह। ले ले कर हाँ। वाह। सुना त डोकरा। हाँ। नानचन के तोर घर में आहंव डोकरा। तोला पर्रा भंवर किंजार के लाने हंव वो। मोर सुरता नइ हे डोकरा। हाँ, जेकर जन में नाचा के रहेस त। तभे कथंव डोकरा। छूटे नहीं वो, छूटे नहीं। सिरतोन कथस डोकरी। हाँ डोकरा। तोर माया के बंधना।